ले। तो संगवारी हो, ये देखो, हमर मेहंदी हो गे हवे तैयार। हाँ। ये हरे, अउ ये दे, ए साइड के ला मैं बनाए हूँ। त जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला गोड़ छू के प्रणाम, छोटे मन ला दुलार संगवारी हो। कैसे हो संगवारी हो आप मन ह? अउ स्वागत है मोर एक नया व्लॉग में। तो संगवारी हो, जैसे कि वट सावित्री आने वाला हेवे, त हमन बस वट सावित्री के तैयारी करत हवन। अउ दूसरी बात, तबीयत जो हेवे मोर ठीक नहीं हेवे कुछ 2-3 दिन से। शकल ह दिखत होही थोकन, आँखी कान मन 10 इंच अंदर खुसर गे हवय, बाल के तो पूछो मत। तभी से कल उपास रहे लगही हमन ला, त उपास रहूँ मैं ह। अउ आप मन ह कोन कोन मन उपास रहू, तेला कमेंट करके जरूर बताहू। मेहंदी लगाबोन हमन गा, आज मेहंदी लगाबोन। एक हाथ में मैं लगाहूँ, एक हाथ में बाबू लगाने वाला रहिस हवय, अगर ए ह नहीं आए रहितिस ता। ए आर्टिस्ट ह आ हेवे मोर साथ में, मेहंदी लगाही। पैसे वैसे देवे तब लगाहूँ, ऐसे नहीं लगाहूँ। कितना लेते हो मैम एक हाथ का? तो नहीं, 1000 लेता। 1000? तेकर ले मोला मंगइया बना देवे संगवारी हो। मतलब मैं ह अतना ज्यादा अमीर भी नहीं हो कि एक ठन हाथ के, दुल्हन थोड़ा ना हो भाई कि एक हाथ के 1000 दूँ। बूटा बस नहीं, वो तो फ्री में, तो बस। मैं चंदा मामा बना लूँ बहिनी, 1000 लेबे तो तें। नहीं, फ्री में। फ्री में करबे? ए टुरी इतना लुझही है ना संगवारी हो, कभी भी उठ के नहीं बैठे दिखी तुमन ला व्लॉग में, पता है? नहीं दिखे। वो बस जेन में लुढ़क गे, ते में लुढ़क गे। मैं अपन आप ला मतलब लोली समझता हूँ, लेकिन ये मोर से भी ज्यादा हो गई। मोला एकदम ऐसे लगथे यार, अभी अभी सही में। का लगथे यार? मतलब नहीं का, एकदम सोच रही थी, तेतका कौन लगथे, काम में जाए भी मन नहीं लगे। नहीं लगे, कोई बात नहीं, शादी होई तहन घर में आराम करना। नहीं करना है शादी वादी के चक्कर में, मुझे नहीं पड़ना। वाह रे। शादी वादी के चक्कर में पड़ोगे तो उपास धास सब कुछ एकदम, ऐसे नहीं है भाई कि कोई हाँ एकदम जोर जबरदस्ती करथे उपास उपास रहे बर। वो अपन मन इच्छा अपन नहीं है, यानी कि अपन प्रभु बर रहना चाहिए उपास धास ला, त ओकरे बर रहे जाथे। अउ मैं भी हाँ हवं कल के दिन, त आज हमन मेहंदी वेहंदी लगाबोन, आज तैयारी करत हवन। त चलो संगवारी हो, आप मन बने रहो व्लॉग में। अउ हो सकथे अभी तो एकर जीजा आए नहीं हवे, अब एकर ओकर तो पंगा हो जाथे, पता नहीं आथे कतना बेर आथे, का आथे ते। पहले तो मैं लगा लेथों। वीडियो चालू नहीं रहिस संगवारी हो, नहीं ते ना दिखा देते हो, काबर कि हमन दोनों झन मोबाइल देखत रहे हवन। अउ ये भो कर दिस हे पीछे। का करे हस ता? एकदम डरहाथे बहिनी, अउ एकदम मोर जीव छुक देख ना, एकदम धक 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 धक। एकर जी निकल गे रहिस का तो? जी निकल गे, जी नहीं निकल। जी, जी। जी निकल गे। जी। जी निकल गे। अगर जाना हाथ यहाँ पहले। बरसात हस। बरसात है ना, पसीना पसीना। सुंघे हस का? इधर से इधर। दे। करके मोला घर में टेंशन आथे। ए मन ना संगवारी हो कभी भी मतलब आथे ना, तो ये दोनों झन के झगड़ा एकदम निश्चित रूप से होथे। अउ चलो अरे शुरू भाई, इतना तो मोला टेंशन आ गई इसका, एकदम, एकदम बक दे रही संगवारी हो। बकने वाला रहे हैं। तेरी फलाना ढेकाना की। जाबे, ऐसे की कितने? अबे साले। अबे साले। 10:30 हो गई है, तो दाई ददा मन बुलात नहीं हो। ए! ए देख मेहंदी, इसमें भी। ये दाई। अरे वाह, वाह। मम्मी को दिखा के आना, हाँ? मम्मी को दिखाना। क्या बोलेंगी? मिट जाएगा, मिट जाएगा। देख, मैंने बनाई हूँ ना। बाय। जा दिखा के आना। बाय सृष्टि। एकदम अच्छा है दाई। तो मैडम, आपका मेहंदी कहाँ तक? मेरे को समझ नहीं आ रहा है, कैसने वाला पारूँ, तो एकदम अलवा जलवा हो रहा है। ये काय हो? मोर दिल हरे। जो तोर बर धड़कथे, बीच के बने धड़कत पूरा टूटे टूटे हे, छेदा छेदा वाले दिल हे, तो दिल में छेद हे लगथे। पगला, ते मेर बैठथस, ए मेर मोर दिल में ते राज करथस। हाँ, अतन ए बाकी दिल मन हा मोर माँ, एक माँ के हरे, बहिनी अउ जेन जगह में बैठे वही जगह साफ हे, मतलब तोर बाकी दिल ह करिया हे। अउ ये का सना दिया, पोक दिया पूरा, चीरक दिया। अउ ये बिलैया बना हे रे। एला दुर्गा बना हे संगवारी हो। ये कोई डिजाइन हे? हाँ? हैंडराइटिंग पूरा बिगाड़ बिगाड़, ये लाइनिंग टेढ़ेक पेचेक, टेढ़ेक पेचेक, सीधा आएच नहीं एको ठन। हाँ, तो तोर बाई बनाथे त बने कर ना भाई। त ओखर ले अच्छा एदे फूल मन ला बना देतिस, एदे फूल मन अच्छा हे। देख या, ओखर ले बढ़िया। अंदर आ भाई। बैठ ना गा। बैठ गया ले। दिखा, ये हाथ के बन गे। ये वाले हाथ के बन गे हवय। अउ मैं ये दे, अभी मैं कंप्लीट करहूँ, हाँ? ये ले। संगवारी हो, ये दे भी पैर में बनात हे देवी ह। ये पैर के तो सूखती भी आगे, अउ मोर हाथ के बन गे हवय। ये दे, ए साइड एकदम वी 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 वाला हरे, अउ हार्ट शेप बनाए हवय, अलवा जलवा। अउ मोला उंघासी लगत हेवे, एकदम आँखी कान करवायल धर ले हवय। तभो ले अब का करबे, मेहंदी उतारना हेवे, त एक तरफ बैठेच ला पड़ही। अभी तो ये वाले हाथ के बाकी हेवे, सीधा हाथ के। संगवारी हो, ये देखो, हमर मेहंदी हो गे हेवे तैयार। हाँ। ये हरे, अउ ये दे, ए साइड के ला मैं बनाए हव, ये हाथ के ला। हाँ। अउ ये हाथ के दुर्गा बनाए हेवे। ये दे, बिलई। चंदा, चंदा मामा। इतना अच्छा बना हो, तोला आथे का इतना अच्छा बनाए? तमी का। ये चंदा मामा ला संगवारी हो, ऊपर से लाने हे अंतरिक्ष से, हाँ। अउ सीधा चटका दे हवय। ऐसे नहीं है कि एला मेहंदी बनाए नहीं है, देखो ना, पैर में इतना सुंदर बनाए हेवे, है नहीं का? सुंदर हे। हाँ, चिरई मन चिरकथे, देखल ले अच्छा सुंदर बनथे। तोर से तो अच्छा हेवे, ते तो इतना पान बना के नहीं। हाँ, सॉरी, हाँ, सॉरी, सॉरी। यार, मोर शादी में मैं खुद मेहंदी पारे रहे हूँ मोर हाथ में। आय, अउ एमन बोलथे कि अतना पन नहीं आए। नहीं, नहीं, बहुत अच्छा बनाता। पिछले बार के वट सावित्री बने संगवारी हो, यही बनाए रहिस हे मेहंदी। त फिर का? त आप मन ला मेहंदी कैसे लगिस हे तेला कमेंट करके जरूर बताहू। अउ मेहंदी आर्टिस्ट मन भी कैसे लगिस हे तेला जरूर बताहू। अउ वट सावित्री मोला पसंद नहीं है आर्टिस्ट, बिल्कुल पसंद नहीं है। अरे त मोला भी ते नहीं पसंद हस ना। लेकिन मैं अपन आप ला पसंद करता हूँ ना। अरे देखो, मैं बतात हूँ, दुनिया ला ना पता है, कोई पसंद नहीं है। अब मोला सब झन अपन अपन ओपिनियन देथे, पता है का, ए ऐसे हे, ओ वैसे हेवे, कोई ला कोई पसंद आए ना आए, मैटर नहीं करे। मतलब जरूरी नहीं है यार, हमन ककरो मनोरंजन करे बर नहीं आए हवन, नहीं का? त अपन आप ला अच्छा लगना चाहिए आदमी हा। ओकर बाद दुनिया तो बोलथेच हे। दुनिया बोले के काम करथे, जैसे चीज। लेकिन ओवर थिंकर मन बहुत ज्यादा रे, बहुत ज्यादा सोचथन, नहीं का? मैं कतना मोर भाई, मैं तो ओवर थिंकर हूँ, चेहरा देख के बता देता हूँ कि सामने वाला आदमी कैसे है। जितना ना चार, पता है का बाबू, जितना चार लोग बोलते ना, पता नहीं चार लोग क्या सोचेंगे, जितना चार लोग मिलके नहीं सोचते ना, उतना मैं अकेला सोच डरता हूँ। अच्छा, बता तू, मैं का सोचा? ते का सोचत हवस? ते का ऐसे ते ह सोचत हवस कि मोर मोबाइल कैमरा ठीक से धराए धुन नहीं धराए हे कहिके। हैं? मैं काई सोचबे नहीं करत हूँ। होशियारी मारत हे, देख ना, होशियारी, होशियारी। होशियारी नहीं। पता, अपन आप के इतना ही करही नहीं, हाँ, भारी होशियारी। तो दांत बाहर जो दिखत नहीं का, एक हथौड़ा मार के अंदर कर दूँ। मोर दांत खुदे बाहर नहीं है, पूछ ले, कोनो भी पूछ ले। दे, हाथ स्माइल कर तो। ओए, और बाहर नहीं कित का कही। नहीं ना, उतना पन तो चलथे ना। देख, मैं स्माइल करत हूँ। दिखत का? गुदगुदावत रहा।